मेरे नाने भी हॉस्पिटल में जाणो है, लेकिन वो को इब खड़ा डॉक्टर मैं चेंज करूँगा, तो देखूँगा दिखाणो वो के कहेगो। हिसार जाणो थो और मैना ने भी लेके जाणी थी, पर्चे कटवा दिए, समस्या हो गई भाई दोस्तों। या तो ये मोटरसाइकिल है मैं जाके लग गया, बैलेंस बिगड़ गया मोटरसाइकिल को जम्मा जम्मा। राम राम भाई सारा ने, एक और नए व्लॉग में दोस्तों स्वागत है। उम्मीद है तम सारा ठीक होगा। तो दोस्तों सवेरे सवेरे व्लॉग आज गरज और चमक के सेती, क्योंकि बारिश को मौसम हो रहा है और बारिश आण वाली है, आण भी लाग रही है हल्की हल्की। ये जो तमने बूंद सी पड़ी दिखे है, शायद दिखदी होगी, ये इबे पड़ी है और गरजण लाग रही हो भाई। सवेरे का हो रहे हैं 8:30 और मैं तैयार होण लाग रहा हूँ हिसार जाण खातर, क्योंकि मेरी आँख्यां में बहुत ज़्यादा इशू हो रहे हो भाई, और कुछ भी काम कोन बणे, सारा दिन दुखे हैं, रेड रहे हैं और स्वेलिंग भी रहे आड़े के। नींद तो पूरी करूँ हूँ मैं अच्छी तरियां, लेकिन यो है इन्फेक्शन मेरे, बहुत तकड़ो इन्फेक्शन है, बचपन तै ही है। और शायद स्क्रीनिंग मैंने पहले डॉक्टर कही थी, मेरी जो कंप्यूटर को मैं काम करूँ ने, वो मेरे खातर सबसे बुरो है। इब खड़ा डॉक्टर मैं चेंज करूँगा, तो देखूँगा दिखाणो वो के कहेगो। सेती मैना जाओगी हिसार, मैना ने भी हॉस्पिटल में जाणो है, लेकिन वो को कोई अलग चीज़ है और मन्ने मेरी आँख दिखा के आणी है। पार्थ ने सेती लेके जाऊंगा। वैसे सवेरे मामी उठा जी जाडो कोन थो, जिद मामी मुंड बनवा लियो थो, तो हमारी पर्ची कटवा ली थी, लेकिन इब यो बारिश वाला मौसम बन गयो एकदम, लेकिन मैं पर्ची कटवा रखी भाई, जाणो पड़ेगो हमने। ए, राम राम भाई सारा ने रे, आज तो बारिश आओगी दोस्तों, कई दिन बाद मजो आओ आज तो, और बारिश आ जाने तो मजा आ जाए भाई, हमारा चणा हो जाए अंडी। चलो भाई दोस्तों, नहाया धोई कर लिया भाई। चलो, एकलो नहाया दोस्तों, ना ले जा साथ। 10 बज गए हैं भाई दोस्तों, बारिश देखो तो अभी इबे शुरू हुई है। जाडो कर दियो जाए, डर तो भाई गड़बड़ी होगी। आहा, बिजली चिमके भाई, भीतर ने जावा नहीं, खामेखा ऊपर पड़ जाएगी। देख्या के ऊपर चिमकण लाग रही बिजली। हिसार जाणो थो और मैना ने भी लेके जाणी थी, पर्चे कटवा दिए, समस्या हो गई भाई दोस्तों। या तो तो भाई दोस्तों, थोड़ी देर में अपणो मिस्त्री आ जाएगो, यानी कि कारपेंटर, जो काटाबाड़ी के लाग जाएगो। और फिर साथ साथ में अपणो एक जो खेत में काम करवाया कर अपणो सीरी है लगभग, तो वो आ जाएगो। ये कट्टा एका नीचे लगवाऊंगा, इसके नीचे, और एका एक पर्दो लगा देंगा बढ़िया सो, ताकि ये दिखे भी ना और कि पीछे कवर भी होए रहे, ऐसा कुछ प्लान है। तो दोस्तों, आपणी तो होगी है तैयारी, रोटी भी खा ली है, बारिश थम गई है, हल्की हल्की बारिश आई थी, एक एक दो दो आंगल आई होगी, ठंड होगी बड़ बढ़िया एक नंबर की। अगर हवा चाल पड़ी तो मतलब कुणसो न कुणसो म्हारे तीनों में तो बीमार होगो, तीनों में तो मैं ना, मेरे में तो और पार्थ में तो कुणसो न कुणसो तो पक्को बीमार होगो, अगर हवा चल गई तो। मैं तो रूही हूँ बीमार, नजला वाली प्रॉब्लम है। 11 बजण जा रहे हैं भाई, 10 मिनट की कमी पड़ी है। वैसे तो हमने 10 बजे पहुँचणो थो, लेकिन लेट हो गया भाई, क्योंकि पहली एन हॉस्पिटल में लेके जाणी, फिर मैं हॉस्पिटल में जाऊँगा दूसरा हॉस्पिटल में, तो अच्छी समस्या हुई रही। और फिर आके व्लॉग एडिट करणो रू, व्लॉग में इतनी एडिटिंग है, इतनी एडिटिंग है, बस पूछो ही ना। या अपनी गाड़ी खड़ी है और या पैड़ी तो हमने बेरो कोनी भाई दिखा दी थी, कोन दिखा दी अड़े, लेकिन वो आप पैड़ी हटा के और या पैड़ी बनवा ली है आपां, बिल्कुल सही फिट करवा ली है पैड़ी ने। और ये अपने यो टाइल वाला मिस्त्री है, यो आ रही है, यो बेरो कोनी मिस्त्री के करो, क्योंकि यो मिस्त्री माने छोड़े कोनी, यो जी लाग रही खड़े। चलो, यो काम आपको करवाई जो, बाकी लिपाई लिपोई करवा के रेडी कर रखी है। तो भाई दोस्तों, मैं तो ले ली है मेरी आँख्यां की दवाई और मैं आ रहा हूँ दूसरा हॉस्पिटल में, और मैना ने छोड़ आया था मैं दूसरा हॉस्पिटल में। मैना न्यू बोली कि तमें लेट हो जाओगा, क्योंकि जो मेरो डॉक्टर है वो 2 बजे ते बैठा है, फिर शाम ने 7 बजे बैठा है, एक बार आधे घंटे खातर, 1 घंटे खातर, फिर मेरे लोग काम बिगड़ जा रहे। जिंदल में दिखाने गया था मैं भाई, तो एक्सपीरियंस बता दूंगा जिंदल को। जिंदल को वहम करें भाई लोग, मैं दो तीन जगह बार देख लिया। तो मेरी माँ ने मैं घुटना के दिखा के लेके आया, जद भी मैं जिंदल ते सेटिस्फाई नहीं था। उसके बाद में मैना की दवाई स्टार्ट करी, पार्थ होए थे उस टाइम पे, तो उस टाइम पे मैं सेटिस्फाई कोनी होयो। फिर मैं मेरी आँख्यां की दवाई लेके आया था, तो हमने बेरो बहुत ज़्यादा प्रॉब्लम हुई थी 1 महीने ताईं, तो उसमें भी मैं प्रॉपर सेटिस्फाई कोनी होयो, क्योंकि मैंने काफ़ी दिन बाद में सॉल्यूशन लिकड़्यो, और भी दवाई जल्द सॉल्यूशन लिकड़्यो, जिद मैं मैना की दवाई लेण लग गयो, जो कि आज जिंदल आला बताई थी, वो दवाई काम कोन करी मेरे। तीन अलग-अलग डॉक्टर ट्राई करया मैं, जिंदल की मेरा कोई काम कोनी लगा, क्योंकि जिंदल फिलहाल लगभग वो इलाज सै सही जो बाकी हॉस्पिटल आड़ा है, हिसार में दे कोन पा इमरजेंसी वेमरजेंसी, लेकिन ओपीडी नॉर्मल सै नहीं, ये मेरे ख्याल तै हमने जिंदल में नहीं लेनी चाहिए। ये मैं एक हॉस्पिटल में आया था आड़े, और अन हॉस्पिटल आड़ा है मेरी भाई, मतलब सही बताऊं तो मैं कुछ भी कोन बताया, अन मेरी बचपन की कुंडली भी काढ दी आँख्यां की, भाई तेरे ये बचपन में ये प्रॉब्लम हो रही है। और असल सॉल्यूशन, मतलब असल प्रॉब्लम कड़ तै स्टार्ट हो रही तेरी आँख्यां की, मतलब मेरी आँख्यां की प्रॉब्लम स्टार्ट हो रही मेरे सिर ते। मेरे सिर में रह खोरो बहुत ज्यादा, और जैंके सिर में खोरो रह कोने, उनकी आँख्यां में ये खुजली होना और रेडनेस होना, ये नॉर्मल, 90% चांस है पावेगा। दूसरी है मेरी स्क्रीनिंग, मन्ने डॉक्टर कही है कि यो तेरी जो आँख ने कमजोर हो रही है खोरे की वजह ते, तन्ने थोड़ा सो रेस्ट लेना चाहिए। मतलब मेरे काम में तो कोई संडे ही कोनी, ना कोई संडे ना कोई मंडे, अपना तो काम चलदो ही रहे। तो डॉक्टर कही थी कि थोड़ा सो रेस्ट ले या फिर काम मतलब 80% कम कर दे, या तो काम 80% कम कर दे कुछ दिन खातर, या फिर प्रॉपर रेस्ट ले तो बहुत बढ़िया बात। तो मैं सोचूं हूँ भाई, एक बार प्रिंस के ब्याह बाद में मेरे काम ते थोड़ा सो रेस्ट लूँ, क्योंकि 7-8 साल तक कोई रेस्ट नहीं है भाई। जब तक मैं काम करने लग गया हूँ, तो मेरी कोई छुट्टी नहीं है भाई। अपनी काम अपनो प्रॉपर रहे है, मतलब कोई नौकरी पेशो कर रहा है भाई, उनकी तो छुट्टी भी ले ले हैं वे, तो फ्री भी हो जावे, लेकिन अपनो काम इसो है, अपनो कोई संडे या कोई मंडे नहीं है। तो काफी दिन तक मैं सोचने लग रहा था, मैं मखा एक बार रेस्ट लूँ, रेस्ट लूँ, रेस्ट लूँ, रेस्ट लूँ। तो प्रिंस को ब्याह हुए बाद में यो काम जरूर करूँगा, रेस्ट लूँगा, कुछ अलग एक्सपीरियंस करूँगा, ठीक है। कुछ सोच रखी है मैंने, तो उन पे आपा चलांगा। और ये फिलहाल आपा मैना तो चलांगा, मैना हॉस्पिटल में है, पार्थ अर मैना, तो उनने आपा देखा के कुछ बारी आई है कि नहीं आई है। और फिर प्रिंस थोड़ा मोटा सामान मंगा रख्यो है, उनको वो सामान लेके जाऊंगा। तो भाई जाया है डॉक्टर के, और मैं मेरे डॉक्टर के जाया हूँ या आपके डॉक्टर के जाया ही, हालांकि दवाई मैं दूसरे मेडिकल पर तै ल्यूँ, क्योंकि मन्ने ने मेरे सिर को शैम्पू कोन पायो वही अस्पताल में, जै अस्पताल में मैं आँख्या की दवाई लेके आया था, तो वो मन्ने दूसरे मेडिकल पे लेना पड़ा कोई भी कढ़ाई। वो न्यू बोले भाई का ये खत्म हो गया। मैं खत्म हो गया तो कोई बात नहीं, मैं और कड़े तै ले लूँ, तो ये मन्ने जिंदल चौक जाना पड़ेगा। ये देखो भाई कितनी सारी लाइन लाग रही गाड़ियाँ की, इन्ने, इन्ने, और पार्किंग फुल भरी पड़ी है अस्पताल में तो। ठीक है सब। आज भीड़ ज्यादा है। और भाई पार्थ के फैन इतने हैं, मतलब मैंने मास्क लगा रखा था, मेरी गोद में यू तो इतने पिछाण जे थे, आके डायरेक्ट इसके गल्ला बोले थे पार्थ। अरे। तो भाई दोस्तों, 1 बज के 9 मिनट हो गए हैं और आपा चाल पड़े हैं हॉस्पिटल में तै जिंदल चौक कानी, जो कि अपनी बाकी दवाई लेनी है मन्ने मेडिकल पर तै, क्योंकि आड़ा बहुत ज़्यादा भीड़ है भाई, और आड़ा कम से कम भी आधो घंटो लाग यार, और मेरी दवाई भी चाहिए थी, तो मन्ने उड़ै सी के मिलेंगी शायद, थोड़ा जाके पता करूँगा मैं। और आज भाई मतलब बहुत बढ़िया चीज़ होगी, 103 पर्ची थी ये? 130 तक तो उसके पास में थी। अच्छा, मतलब 130 ओपीडी तो आ रही थी उसका रूम के बाहर है, और म्हारो नंबर है भाई, मतलब थोड़ी सी जान पहचान होगी ना, तो जल्दी करवा दी, मतलब। नहीं तो भाई, मतलब इब तक है नहीं, वे नू देखो कि जो मेरे पास खड़ी थी एक, जो मिल गई थी, व्लॉग देखा करे वा, उसका 32 नंबर था, इब तक तो उसका नंबर भी कोनी आया था, तो कौन सी नंबर आवर, कोनी आवर आज। शाम तो जमा देर हो जाए, हाँ, डॉक्टर में लास्ट में जा रहे जित नंबर आवर, हाँ। और ये तो सही बढ़िया सिस्टम बैठ गया। भाई, इतना टाइम भी जिस तरह यो लग गया, बीपी वगैरह चेक करे है वे, तो हाँ, उड़े ये वो चीज कोन चले। हाँ। वो सीधी स्लिप ओपीडी में चलेंगी, तेरी तो वीआईपी या फिर इमरजेंसी वगैरह कटा रखी है। ये इमरजेंसी तो होए कोनी है, वो अस्पताल में इमरजेंसी कोनी हो, इमरजेंसी सीधी वार्ड में जाना पड़ेगा। लो भाई दोस्तों, गाड़ी बीच का में फंस गई है, क्यूकरे कोन कढ़े। यो भाई देख कड़े लगा के गए, या ना तो आगे निकल सके, ना साइड में जा सके, किन्ने कोन जा सके। ये बीच का में फंसा दी। ये मन्ने वेट करना पड़ेगा, जितने यो आओगे, 2 घंटा, 3 घंटा, मेरे निकल गए भाईडो। कई देर हो गई अड़े खड़े मन्ने, और यो भाईडो आने कोन लाग रही यार। अड़े गाड़ी कुण लगाया कर, देखिए तमने मैं दिखाऊं। ए, क्यूकर लगाया कर गाड़ी? अड़ लेन में लग रही थी ये सारी गाड़ी। अरे भाई साहब, गेला ब्लॉक करके छोड़ गए। ये अड़ले पासे गाड़ी उस तरह कोन जा सके। आगे बस क्रेशर अड़गी, इन्ने या अड़गी, इन्ने वा गाड़ी अड़गी, और इन्ने या गाड़ी अड़गी। कर गयो ब्लॉक। मेरे थोड़ा टाइम खराब कर दियो, बताओ। ये मारे 3 घंटा जितना यो नहीं आओ कोने, ए बटेऊ की बाट देखो। 2:30 बज गया भाई दोस्तों, और जैसे कि आप लोगों को पता है कि प्रदीप और मैना भाभी तो गए हुए हैं हिसार, माता जी करे हैं भजन। माता जी और माता जी की दो सहेलियां मिलके उन्होंने भजन, क्या भजन गाया माँ? बीच में रह गया भाई भजन, मिलनी आ गया, पांच चार गाया था, फिर छोरी मिलण आ गई तीन चार। हाँ। बीच में रह गया, फिर तड़के उठ के फिर करा था। Okay, okay. अपना लाइट वाला काम लगभग कंप्लीट हो गयो, 20% बच गयो और थोड़ा सामान की कमी रही थी, वो प्रदीप लेके आया तो उनको बाद में होगो। और अपना जो कारपेंटर यानी कि खाती भाई, वो आ गयो आज। आज तो उन काम शुरू कर दियो, 5-6 दिन वो रह गवाड़े और 5-6 दिन में काम लगभग मोस्टली सलटा देगो। और तो ये बच गयो फिर अपना रंग रोगन, वो भी 2 दिन बाद में लाग जाएगा, वे 5-4 दिन बाद में वह कर देगा। जैसी जैसी शादी नजदीक आएगी काम चलता रहेगा। और अंदाजो यो है कि अपने शादी तक यो काम हो जाना चाहिए मोटा मोटी। छोटो मोटो बच भी गयो तो चालतो रहेगो, कोई प्रॉब्लम वाली बात कोनी। बचेगो तो सिर्फ कलर बचेगो, जो कि ब्याह में और सारे ब्याह में होया करे न्यू कई कई बार है कि ब्याह भी चालतो रहे और सेती कलर भी चालतो रहे, या हमेशा बण्या करे। के वो लेके आ जा बुरश मारी जा भाई। हाँ, उम न्यारी। हमारे काला सेती बनेगी। प्रदीप का ब्याह में हम 1 महीना पहले रंग करा लियो थो। ना, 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 तने ना, क्लियर, ना, क्लियर करा लियो थो। वाह, वो तो करा लियो थो। मन मेरे टेव आओ ना, टेम तक मैं थाने क्लियर कर दूंगा सबकी में। कुछ भी बाकी तो हमने क्लियर कर दोगे इधर नहीं। इधर थाने तो क्लियर दूं कर, और उन कामरान भी क्लियर कर दूं, सब ने क्लियर कर दूं मैं, टेंशन ना लियो थाने। फिर तो टेव को देखो, हवन क्लियर ही कर दो ये। और बाकी अपनी जो पैड़ी चढ़ाई थी दोस्तों, वह थाने मैं दिखा दूँ। और बढ़िया पैड़ी चढ़ी है, एक नंबर की, कोई प्रॉब्लम कोनी इनमें चढ़ने उतरने में, थोड़ी बहुत तो है क्योंकि जगह कम है अपने कन। ये देखो तम कितनी खूबसूरत और बढ़िया लागे हैं। स्टेप थोड़ा छोटा है इनका, यो देखो तने मैं पैर रखेंगे तो इतना पैर आएगा, इतना पैर पीछे रहेगा, पर एन चढ़ने में उतरने में कोई भी प्रॉब्लम कोनी। तो या उन्हां में तो ठीक है, काले की प्लास्टर हो गए तो ये सही हो गई है। तो आज ये कट्टा इन्हें लगावांगा, अगर कोई आदमी मन थाके तो, और उनके बाद में एक कैबिन आड़े बनवाऊंगा छोटो सो, उनका मैं ट्रैक्टर को सामान पड़े रहेगा, दराज लगाऊंगा, और बाकी मैं पर्दो लगाई कट्टा उनके पीछे पड़्या रहेगा। यो बिल्कुल क्लीन क्लियर साफ कर देंगा धो के, क्योंकि यो एक और काम में यूज में लेवांगा ब्याह वाले टाइम पे। कुछ खाणा हो जाए, दही भल्ला खाऊंगा एक। ऐसे मैं ना तो नाटगी थी, क्योंकि मैं तंग हो रही है भाई। देखो, वहाँ बैठी है, लड़ रही है वो मेरे से। ये दही भल्ला ले जाके देना पड़ेगा। तो यो ले आया हूँ भाई दोस्तों, रबड़ी और मालपुआ, ठीक है, मालपुआ ये। और आड़े भाई रूस रही है यार, अरे ना को मालपुआ धर दियो। यो ले मैं मालपुआ कोन खाऊं, कोन खा मालपुआ तू? क्यों? बता कारण के, के बात होगी? मालपुआ कोन खा? कम से कम मेरे सागे रूस रही है, मालपुआ सागे तो ना रूसे है। है ना, है ना, के नाम पार्थे? निको मालपुआ सागे तो ना रूसे है। मैं तेरी खातर स्पेशल ले ले, एसी चलान दे, रुक जा। गर्मा गर्म मजा आ गया। ले, खा ले तो मालपुआ। कि और के मंगाऊं के? ले यो पकड़ ले, यो पकड़ ले। ये दही भल्ला खा ले, ले। क्या खा लूं तो? कोन खाऊं, जिसके लिए आए हो ना खा जी ले। अरे तेरा अपना है, आड़े बैठने का तेरे, रुक जाओ रे, ये समस्या होगी। अच्छो ब्याह करवा। तो भाई यो मालपुओ विद रबड़ी पहली बार खाए हैं मैं, गजब को टेस्ट है भाई, मीठी चीज है। और एक ऊपर दही भल्ला मंगा रहे हैं, फिर वे खाऊंगा। वो कह रहा कुछ नई चीज खानी चाहिए। मालपुओ मैं कई बार होगी, मैंने आड़े देख दिया, मैं सेणी का मालपुओ देख के ना छोला भटूरा खा लिया मैं, पर इब मैं मालपुओ मंगवा लियो, काफी टेस्टी है। देखो भाई, वैसे थोड़ा लेट हो गया मैं। ये अपने जो झुग्गी झोपड़ी वाला कोनी है करे, वो उनकी छोरी आई है स्कूल में ते, और मैं पहली बार देखी है जो मतलब जगह माँ बाप आपकी बालक ने पढ़ाण लग रहे हैं झुग्गी झोपड़ी वाला, नहीं कदे कोई किमी मांगण खातर भेज दे, कोई किमी मांगण खातर भेज दे है। और इब यां की वैन में ते तरकी गुड़िया गई है, अड़े कई देर हो गया खड़ी है। मतलब चीज बदलण लाग रही है धीरे धीरे। इब ए लुगाई का भी सपना होगा कि बेटी पढ़ लिख के किमी बने और न कि रोड पे के मांगे, के गाड़ियां का शीशा साफ करे। बाहर निकलना जी, कुछ एंडी एंडी चीज देखण ने मिले, मिले ने। देखी तो कदे? तो देखी पर देख पहली कदे ये चीज? ना, मैंने कोनी देखी। तो भाई दोस्तों, जो रूस रही थी ने, उन्हें वो खा के तो मालपुओ उड़ै धर दियो। अरे बारी आगी। रूस तो मैं भी रही हूँ। दही भल्ले की। फिर रूस रही हूँ मैं तो। मन्ने दे दियो पार्थ ने, जो लेके ले, पार्थ ने पकड़ ले, मेरे के फंस री से तो मान लिया भाई, कोई बात नहीं, मैं खिलाऊंगा भाई, कोई नहीं बेटा, फिर मैं बाद में खाऊंगा भाई, पहले यान खा लेंगे यार, उसे। 6 बज गया भाई दोस्तों, आज फिर दूसरा दिन, शाम ने नहाऊंगा, यानी कि शाम की रात ने घंटे के बाद में। फिलहाल ये सफाई करवाई है दो तीन जना लाग, और ये इन्हें गेहूं का कट्टा लगा दिया साइड में, एक कणक बाजरी का लगा दिया। काफ़ी दिन हो गया अपने ये ऊपर कमरो बनने लगे, तो बाद में सफाई कोन करी। और ये मोटर तो लाग रही हूँ मैं, जो प्रेशर मोटर है रे। इब आड़े का सफाई करनी बहुत जरूरी थी। इब यो सुथरो लागे है और ऐसे ऐसे सफाई कर देता हूँ मैं इससे, ऐसे ऐसे। इब टकाटक काट दूंगा एक बार और फिर ज़्यादा जोर कोनी आओ, फिर हम बारी काटी हुई सफाई रही जाएगी। तो भाई एक छोटो सो एक्सीडेंट हो गयो थो श्यामी। चलो वो भाई ठीक तो है, मैं जाके देखे आयो, थोड़ी सी आंगली के चोट लगी। वो मोटरसाइकिल है नी, वो मोटरसाइकिल यो जाके घमे लग गयो, ये मोटरसाइकिल ये घमे जाके लग गयो, बैलेंस बिगड़ गयो मोटरसाइकिल को जम्मा जम्मा। सही है, ये मैं बेरो पड़या, थोड़ी सी आंगली के चोट लगी है। यो भाई पट्टी पट्टी करवाते हो, नहीं बोले मैं करवा दूंगा भाई। अरे भाई के लागी चोट, न्यू कहे मेरी तेल वाली टंकी फूट गई, मेरा तेल निकल। तू भाई न्यू बता दे, तेरे चोट लाग रही होगा ठीक से के तू। नहीं तो नहीं है। आप पूछे है भाई, ये तो के शॉपिंग करके ले आए हैं बेरो कोनी। और ये मैं लीलो लगावा भाई, ये कट्टा आड़े। मैं बहुत देर को बाट डिकण आया तेरी, कड़े चल गयो तू? अच्छा अच्छा अच्छा, ये थोड़ा साफ सफाई करके आड़े कट्टा लगावांगा ये। दही भल्ला आ गया भाई। कड़े दही भल्लो? तुम बोले दही भल्लो खाओ तो यो रे। कड़े है? न्यू का दही भल्लो खाओ तो मेरी माँ को। मैं यो रे दही भल्लो खा, कोई खाओ तो। हाँ। और वो ठीक से गए? ठीक से यू कड़ कड़। यो कड़ तो आ गया। ओहो। आधो आधो खा लिया हम दोनों का। ये झूठो कर दिया भाई। कोई बात को नहीं, आओ झूठो मेरे चले है। तो भाई दोस्तों, रोटियां को टेम होने लग गया है, रोटियां को टेम हो गया है और बाहर हो गया है अंधेरो और छेती हो गया बहुत ज्यादा ठंड। मेरी माँ करे से मैं नशा का फंडे। आज मैं भी हिसार आया रमंडे। आज तो मैं हीटर को लगा रखियो माड़े, लगाना चाहिए थो। बिजली आई से ने? हाँ। लगा तो। ठंड हो रही है। सही फिट काम हो जाएगो। हीटर हाटर लगा दियो भाई दोस्तों। और रसोई में, के सै वो चटनी बण्या करै जो अपनी आलू, प्याज, मटर, टमाटर की, वा चटनी बणन लाग रही है। और आज भूख लाग रही है, क्यों? क्योंकि सवेरे मैं खा के गयो थो दो रोटी, बिना थाली लिए, उनको रोटियां ऊपर सब्जी धर के खा के बाजू बाजू में चले गए थे भाई। और इब एक नंबर की भूख लाग रही है। और आड़े चालू लाग रही है, मैना तैयार करने लाग रही है। ठीक ठाक? बढ़िया। बढ़िया। दोस्तों, इब ल्यावां भाई तड़के पार्थ खातर बकरी, क्योंकि एन प्याया करां बकरी को दूध। मैं पाली बनाऊंगा भाई। हाँ। लेकिन लठ बकरी तो रही है वो। बकरी रखांगा अपना घरां और एन प्यावांगा बकरी को दूध। यो एन बकरी को थन पकड़ा देगा। छोटा कोनी है। इतने पैदल चालण आ जाओ, आप पे जाके पियाओ दूध। ये भाई, यो दो चार दिन में सै ना, न्यू लगण लग जानी, भूखो रहे सै माड़ो माड़ो। अच्छा, तो ये बूंद आ गई है। थोड़ी थोड़ी। चलो भाई दोस्तों, खाना खा लेते हैं। खाने में क्या बना है वो आप लोगों ने देखा नहीं होगा आज। वेरी डिलीशियस, मेरी फेवरेट चटनी है और रोटियां। और इसी के साथ हमारा व्लॉग कर देते हैं समाप्त, क्योंकि मिलेंगे एक और नए व्लॉग के साथ। बाहर आ रही है बारिश। और राम राम भाई दोस्तों। ए रे, हम तो थोड़ा को दम दी। राम राम भाई दोस्तों। राम राम भाई साहब, म्हारा तो बहुत तावड़ा एंड हो गया भाई व्लॉग।